जोहार नमस्कार। प्राइम सादरी में रौरे में के स्वागत है कि रौरे में कर साथ मेरा जिंता तिर्की। हमरे में देखे सकली कि कल कर दिन परसों कर दिन में भारी बारिश कर वजह से सिक्किम में बादल फटे कर कारण बहुत सारा तीस्ता नदी में बाढ़ आवे से हुआ कर जे भी क्षेत्र मन रहे हुआ बहुत ही तबाही लेके हुई गेलक। बहुत सारा घर मन भी बह के डूब गेलक। कई आदमी मन अपन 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 घर परिवार कर सदस्य मन के खुई गेल और बहुत सारा घटना हमके देखे के लिए मिलक। तो आज हमरे मन उपस्थित हुई जही हमके पता चलक कि यहाँ का कटहलगुड़ी लाइन में एक ठो लाइन आए हुआ दुई जन दादा मन कर लापता होवे कर खबर पाई कि हमरे मन के जानकारी मिलक। तो हमरे मन आज यहाँ उपस्थित हुई जी कटहलगुड़ी में। तो अब हमरे मन उनकर घर कर आदि मन से बातचीत करके जाने का प्रयास करो कि ई का सुबह मामला है कि कैसे उमन का ले जाई रहन हुआ का कर काम करे के ले जाई रहन कि का करे के जाई रहन। सुबह ई सुबह जानकारी के देवे के लिए रौरे मन के देवब। तो रौरे मन जुड़ल रहू प्राइम सादरी कर साथ में। तो हमरे मन यहाँ जे मन मिसिंग हुई जे हन उ छोड़ा मन कर जे घर परिवार आहन तो मन से बातचीत करे का प्रयास करूँ। तो हमार नाम है के मेथरा मुंडा, कटहलगुड़ी के रह कमई और लाइन है के बनिया लाइन। मिन का नदी में काम होत रहे तो बंद होए कारण से मने काम करे के जाए रहे। एक दुई महीना लेके बैठलक और उसन घटना हो गेलक से तो हमन के एक भाई कर का नाम है? अजीत मुंडा रहे। कितना उम्र हो गई भाई कर? 30 बच्चे सामने में। तो मना गए निया है सब हुए हैं स्कूल तो में। पता लगला कैसे कैसे हो गेला कि भाई नहीं वो मन कर हमन जगह लंबा रहे नहीं हमन से फोन करके हमन पूछली कि हां हमने ऐसन जगह में है के बताला हमन के। वो मन स्कूल में है। दुई जन एक ठो घर बिरे कर है एक ठो रास्ता उपकी कर है। एक जन का नाम है के विजय मुंडा और एक जन के राजन मालभरिया और एक जन जे नहीं मिला था से नाम है के पंचन उराव। पंच ओहे भाई हिये करे के? हाँ वो भी दूसरा और एक जन के अजीत मुंडा हमार भाई के। भाई तो रौरे में सरकार से का कहे छबा का का मांग करल भाई लेने एखन तो भाई के हमीन अब रास्ता में तो हिने हुने अब सब धइस जा है कोनो कहे के नहीं सकत है मिल जाए हेले कोनो भी हालत से ओके हिया लाइन बस होए चाहिए हमीन। जौन दिन अति ओसन घटना होलक से दिन तो 11-12 बजे तले बात होलक बात हुई रहे। हाँ ई मैया से बात हुई रहे जे कि दुई जन बात करत रहे रात खाने से। एखन मैं आवाज़ सुन लो एगो भी जाए रहे बेटा हमार घर बटे कि अचानक हुआ से तले हम फोन करके पूछली कि एगो भाई छोड़ा है तो उखे फोन करके पूछली उठो कहलक कि दीदी ऐसे ऐसे हो गेला के के बतालक तब हाँ हो गेलक तब हम तो एखन कोनो करे नहीं सकत ही के कहलक। आ फिर हुने बिछड़ जाही रात बेकार का टाइम में के खोजे तो नहीं सकब हो सकेला बिहान होगी हेले कोनो करे सकब के कहत रहे। तो वो भाई करायो बाबा मन घरे हैं। घरे हैं हाँ वो भाई करता हमारा हमिन कर भाई करायो अब्बा के न खाए हमिन बहन बहन खाली है भाई बहन। हाँ का कितना ऊपर अथी में रहे मतलब कितना जन हाथ रोरे मन भाई भाई बहन हमिन 10 जन होइला सब मिल के। कितना टोटल? एक ठो भाई 8 बहन होइला। सबसे छोटका रहे वो भाई को? नहीं कि बहुत से छोटके रहे हम इनसे यानी कि बहुत से थोड़ी बड़का रहे। बड़का रहे घर में हुए खाली बड़का रहे छोड़ा में हम इनसे छोटका। तू कर चलते ही रौरे में का रोजगार चलत रहे जैसे घर सहायता करत रहे तो एखन एखन कितना मुश्किल हुई नहीं रौरे मन। हाँ एखन तो इसने न उसने काम में नहीं होत है अब ओकरे चलते घर में चलत रहे। शादीशुदा हो रहे? शादी है ओकर छुआ हर एक जन इटा बहरियार के दादा कर। लास्ट कल मंगल रति बात मंगल रति बात हुई रहे 11 बजे तक। और कितना महीना होला ओकर जाल? 3 महीना हुआ थे। 3 महीना हुआ। का इच्छा होला सरकार से? सरकार से घर आवे के चाहिए हमें किसनो हालत में आयल भी घर पुगे चाहिए। तो हमरे मन फिर से कटहलगुड़ी कर गांव में जहाँ पंचन उराव नाम कर दादा भी सिक्किम जाई रहे काम करे के लिए। तो आवा हमरे मन उनकर घर कर वाला मन से बातचीत करके जाने का प्रयास करूँ कि वो का ले जाई रहे वहाँ का काम करत रहे। तो कर नाम है के पंचन उराव काम करे के जेलक। एक सप्ताह पहले बात कर रही ना आप एखन तक कोनो पता भी नहीं चलाते। अब आदमी मन से पूछा थी वहाँ जाई से मन के कि ती हाल खबर वहाँ कर कैसे नहीं तो बताता है कि दुई जन तो बचल है ना अब दुई जने थी हाल के कहा था। कहिया लास्ट बात हुई रहे? लास्ट बात है एक सप्ताह हुआ थे बहुत दिन बात कर रही बात लगे है 2 दिन 3 दिन पहले हमनी बिजी रहलीन घरे से, एकरा ले बात करे नहीं सकलीन। अब अथी हमनी के खबर मिलला कल बिहान के। अब कल बिहान के हमनी के खबर मिलला कल ओकरे से देखे हमनी पता मन करत हन कि काने का का हुई है नहीं हुई है सके। ओकर फोन मन नहीं लागो तो लगाए रह रौरे मन मतलब? हाँ, हमने लगाए रहलीन। तब फोन मने कोनो भी नहीं लगा थे। अब हमनी के तो चिंता लगा थे कैसे ना है ना खे सके। अब फोन कर लगता फिर बात मने हुआ भी फोन कर लीन हल कहतन कि आप जात है ना, आप मिली हले खबर मने बता कह के। एखन तक कोनो पर वहाँ से कोनो खबर नहीं आई है।